सारे गामा के मजाक देखण आळा नै म्हारी राम राम। ए बे रोशनी। हाँ बेबे। एक बात बताऊं मैं तेरे ताईं, चुटकुला सुनाऊंगी। सुना। बेबे, एक बर है ना, हाँ। बाणिया की लड़ाई माच गी। अच्छा। और जाट की। हाँ। और बेबे बाणिया न्यू बोल्या, अक भाई, तू है ना, लड़्या ना करे। अरे भाई, आपां तो स्यामी स्यामी दुकान सै अपणी, न्यू के काम चालै है? ना, कोन्या चालै। न्यू बोल्या, भोका ना, जाणा है ना मन्नै। जाट तो आकड़ आकड़ पाड़ै बेबे। अर तो बेबे न्यू कहंदे, ना भाई, मैं तन्नै किमे नी कहंदा। हाँ। देख, तू न्यू ना बोल्या कर। और वो ठा के ना, और बेबे मार्या। अच्छा। बणिया नै बाट मार्या 2 किलो का बगा के। हाँ। और तो है ना, फेर बेबे उस ती के ज्ञान करया, उस ती 3 किलो का मार्या बगा के ना। हाँ। 2 किलो बगा के, 1 किलो फेर बगा दी। हाँ। और तब बेबे फेर जाट बोल्या, न्यू बोल्या, अरे तू चुप हुआ है कि किमे करवा के मानेगा? बोल्या, मैं न्यू मानू हूँ, तेरे पाया पाया की बाटी है नी, उठाएगी। उठाएगी। और जब 5 किलो का मार दिया ना बगा के ना, और तो बोल्या, म्हारै हालेंगे सारे बाणिये। हाँ। हैं? और तो न्यू बोल्या, भाई, मन्नै न्यू कह लिया, भाई, तू चुप हो जा। हाँ। तू चुप हो जा। और तब बेबे उसनै तो फेर मार्या भी बगा के 5 किलो का, फेर उसी बाणिया नै 2 किलो का फेर मार्या बगा के। अच्छा। फेर छुटम छुटाई होगी। हाँ। अर वे बाणिया का सुट्टा हंगाला रहा। हाँ। न्यू बोल्या, 2 किलो मार्या सै, 3 किलो और बगाऊंगा। 2 किलो मार्या, 3 किलो और बगाऊंगा, 3 किलो रह रहा सै। ना, हाँ। न्यू कोन्या मानू। हाँ। और तो बोल्या जाट छो में, बोल्या, चुप हो जा, नहीं सांझ नै आ ल्यूंगा, हाँ। थारा मोड़ बांध के। हाँ। बाणिया न्यू बोल्या, ना, हाँ। मखा हाथ में लेके आ जाइए। हाँ। हाँ, बांध के ना आइए, हाथ में लेके हाथ में आइए। लेके आइए। और तो इब जाट कै न्यू नहीं समझ में आवा, हाथ में क्यों लेके आऊं? क्यों लेके आऊं? एक न्यू बोल्या, मान ली, कहवा ली होगी ना। हाँ। जाट बोल्या, तो समझ में आगी दूसरे कै। कहवा ली ना, न्यू बोल्या, के कह दी? अच्छा। न्यू ए कहवा, हाथ में लेके दे रे, हाथ में तो मामे लिया करे, साला बना लिया। और उसका समझ में नहीं बोल्या, आवे। बांध के तो बोल्या है ना, जमाई आया करे। जमाई आया करे। और तो बोल्या, दिखा है, मान के नाटै है, न्यू हाथ में लेके आ जी। न्यू बोल्या, डट जा, और वो आकड़ पाड़ै। डट जा। तेरे मूछां नै पाड़ूंगा। हाँ। जाट बोल्या, तेरी मूछां नै पाड़ूंगा। अरे बाणिया न्यू करे, ना, जो तू मूछां नै पाड़ेगा ना, मैं के उलगा बैठूंगा। हाँ। हैं, राजी होके कहो, हाँ, मैं के उलगा बैठूंगा। जब बाणिया नै लड़ना तो आवै सै, पर लड़ेगा प्यार तै। और ये जाट नै तो किमे भी ना कहना आंदा, न्यू सीधे लठ आवैंगे। सीधे लठ आ करे। न्यू नहीं, हम भी प्यार तै लड़ लिया, वो हो जाओ तो थोड़ा बहुत। भी शर्मा करो बोले जाट। हाँ, और फिर है ना, और फिर पुलिसियां टोही जाएंगे, सिफारशियां टोही जाएंगे। हाँ। और भाई फिर है ना, उन्होंने सोचा, जाट फंस रहा, काट दो। काट दो। और बेबे पूरे पीसे मांगेंगे, हैं? और तो अपना बेबे पहले ही समझौता रखा रो, ये बाणिया नरम होने नहीं, थम हो जाओ नरम, उन तै भी घणे नरम बणो। हाँ। और तो के सुनाई बेबे तू? या गब गब रही है। या कोई बात नहीं है, तो उनकी या पड़ोसिया है, चल। अच्छा। अब अरे चिंटू भाई, ये पानी चढ़ा सै के तो आ गया के? सुना। तेरी एक, हाँ। बन में एक साधु तप्या करदा। अच्छा। तो उन्होंने घणे दिन हो गए थे तपदे नै। हाँ। उन्होंने किमे भी नहीं दिख्या करदा। एक दिन उसने आँख खोली तो चार लुगाई खड़ी। अच्छा। तो वो बोल्या, तुम कित रहा करो, हम तो आड़े रहा हाँ ना, हम कदे भी नहीं दिखे, हम तो आड़े रहा करां इधर किधर। तो पहली ने बोल्या, तू कौन है? किवाड़ बंद कर दे बोला। तू कौन है? अक मैं बुद्धि। अच्छा, दूसरी ने बोल्या, तू कौन है? अक मैं आँख। आँख? आँख? आँख नहीं। एक तो बुद्धि, एक होनी। होनी नहीं आवेगी। अच्छा। मैं तो न्यू भूल जा हूँ। सरुआली तने बोली, मैं तो सूं बुद्धि। अच्छा। अच्छा, माथे में रहा करूँ मैं, मस्तक में। अच्छा। अच्छा, दूसरी ने बोल्या, तू रे? मैं बोल्या, करम। तू बोल्या, कित रहवै है? मैं बोल्या, आँख। आँख। अच्छा, हाँ। हाँ। अच्छा, फिर तीसरी ने बोल्या, तू? मैं बोल्या, दया। अक तू कित रह? मैं दिल में रहूँ हूँ। अच्छा। चौथी ने बोल्या, अक तू? मैं बोल्या, शक्ति हूँ, सारे शरीर में रहा करूँ। सारा शरीर में रहूँ। हाँ, अच्छा, फिर बोल्या, मैं तो इस काम ते दूर हूँ, मैं तो अपना सारा सौदा छोड़ के और अपनी भक्ति में लीन सूं। हाँ। मन्ने नहीं क्याहें की भी चाहना। वो तो फिर भक्ति पे बैठ जा है। अच्छा। भक्ति पे बैठ जा है तो आँख खोले, फिर चार आदमी खड़े हैं। अच्छा। बोल्या, यू के होया? कल तो चार औरत थी, आँख खोली तो भाई तुम कौन हो? हाँ। अक कित रहा करो? अक हम आड़े रहा करां इधर कुधर, कदे भी नहीं देखे, मन्ने तो बहुत दिन हो गए। हाँ, आज दिखे। आज दिखे हो। और तो पहले ने बोल्या, भाई तू कौन है? अक मैं क्रोध, अक तू कित रहा करे? अक मैं तो मस्तक में रहा करूँ। अक ना, मस्तक में तो बुद्धि रहा करे। हाँ। जब बोला मैं चढ़ के आऊँ हूँ ना क्रोध, बुद्धि तो टोही भी ना पांदी। अच्छा। अच्छा। अब बुद्धि भाज जा, भाज जा है बुद्धि तो। सही कहे, क्रोध। अच्छा, दूसरे ने बोला, अक तू? मैं बोला कर्म सूं, आँख देख्या करूँ। बोला मैं जब चढ़ के आऊँ ना, काम वासना हूँ मैं। अच्छा। अच्छा, मेरे तो वा काम वासना हूँ मैं, किसे की छोरी, अक माँ, अक बेटी, किसे तो वास्ता नहीं रखदी मैं जब अपने उसमें चालू हूँ तो। हाँ, वो कब है? हाँ, दूसरा बोला। हाँ। तीसरा बोला, मैं लोभ। बोला, जब कामदेव आवे ना, आँख्यां पट्टी बांध दे है। पट्टी बांध दे है ना। और जब उसका लग है ना गदा गदर, जब जेल होवे है, हाँ। जब उनकी पट्टी उतरे है, जब वो तो भाज जा भाज जा है, बोला, मैं काम वासना हूँ। हाँ। तो तीसरा बोला, अक मैं बोला लोभ है। बोला, तू कित रहा करे? अक मैं दिल में। बोला, दिल में तो दया है। जब बोला आदमी में लोभ बड़े है ना, दया ना धर्म ना सब क्यांहे ना छोड़ दे। हाँ, दया भाज जा, भाज जा दया तो, जब लोभ बड़ा है ना। कहीं तो घणे तगड़े जब घणे तगड़े है ना। लोभ में बड़े पाछे आपां सब क्यांहे ना भूल। हाँ, और लोभ हाँ पाछे तो दया की तो धर्म की है। तो फिर तीसरे ने कहवे है, अक तू कौन है? चौथा आ गया। हाँ, चौथा आ गया। चौथे ने कहवे है, अक तू कौन? अक मैं शक्ति। अच्छा। पहलड़ा ने कहा था, मैं भगती हूँ। हाँ। अक बोला, तू शक्ति न्यू क्यूकर? बोला, जब मेरी शक्ति आवे है ना, भगती और भगती सब क्यों दूर हो जा है। अच्छा। तो बोला, मैं तो इन बातां तै ना सारियां तै दूर सूं। तो बोला, फिर तू क्यूकर पार उतरे? अक भाई, मैं न्यू पार उतरूं, अपना दिन रात सत्संगा में जाओ, सुमरण करो और भजन करो। अच्छा। इससे तो परमात्मा खुश हुआ है। और अपना भजन में लीन रहो, मन न क्यांहे की दया की, न लोभ की, न मोह की, क्यांहे की आट नहीं। तो फिर इससे के ऊपर दूसरी बात और सै एक। हाँ। एक न्यू था, एक गरीब, बहुत साहूकार आदमी था। वो न्यू बहुत बड़ा भगत था। और खूब बड़ी तो नहीं है। ना, घणा दान पुण्य करया करदा। अच्छा। खूब। उसने एक दिन यमराज आ गया उधर। बोला, भाई, मैं तेरी भक्ति पे घणा प्रसन्न हूँ बच्चा। तो फिर बोला के, यमराज, मैं तो बहुत दिन तक भक्ति में लीन हूँ, मैं क्यांहे में नहीं ओला रखदा। बोला, तू जो कुछ मांगना हो ना, तने मांग ले। हाँ, तेरी भक्ति पूरी होगी, बस। पूरी। मैं मर खुश बोला, मैं एक बात नहीं, बोला, ना, मैं तो मेरा सब कुछ है, क्यों मैं नहीं मांगना चाहता। अच्छा। फिर उसका ध्यान आ गई, अभी तो तन देण तो आए रहे, औलाद कोई नहीं तेरे। हाँ। बोला, यमराज रुको, हाथ जोड़ के खड़ा हो गया। अक बस एक औलाद चाहिए है, मेरा और क्यांहे की कमी नहीं। बोला, भाई, तने पुत्र दे दूंगा, फिर उसकी 18 साल की उम्र दूंगा। अच्छा। तो चिंता में बड़ गया। अब 18 साल खुश रवांगे और फिर न्यू रह जावांगे। बोला, इसका कोई जतन नहीं इतना, इसकी तो आयु 18 साल की है। आ गया घरां, घरआली धोरै आकर ने, और नाराज सा हो गया। बोला, के बात आज? बोला, बात के, मैं तो भक्ति में तो लीन था, अपना धर्म पुण्य बहुत करूँ हूँ, आज यमराज मिल गया मन तो। और न्यू बोला, पुत्र तो दे दूंगा, फिर उम्र 18 साल की। हाँ। वा न्यू बोली, ठीक सै, 18 साल तो अपने सुख तै कटेंगे। हाँ। खूब लाड प्यार करांगे अपने लड़के का, और खूब अपना दान धर्म कराएंगे। माँ कहवाऊंगी, सब क्यों करांगे, बोला। तो राम की रजा हुई, साल भर पाछे लड़का हो गया। हाँ। लड़का हो गया तो उन्हें तो खूब दान पुण्य करया, धन बतेरा था। करया तो फिर उन्हें पढ़ान लिखान लाग गए। फिर उसने बता दी उस लुगाई आगे सही है। हाँ। बोला, 18 साल का होगा ना, उस दिन जन्मदिन मनावांगे और 12 बजे यू गुजरेगा। अच्छा। तो वा फिर न्यू बोली, 16 साल का होंदे ब्याह लिया इसने। और तने बोला, ना, यू पाप तो मैं ना करूं, किसी की पराई जाई लड़की, हाँ, और बेचारी ने विधवा होगी, इतना तो अपराध मैं ना करूं, हमने तो दुखी होना है ऐसे, वा भी क्यों रुआई? वा न्यू बोली, फिर ना, ब्याहनी पड़ेगी, ब्याहना पड़ेगा छोरा तो, ब्याहना पड़ेगा। उन्हें करड़ी जिद ला दी। हाँ। दे बोला, देखी जाएगी, ठीक सै। तो फिर साहूकार था ये अच्छा, आगे रिश्ते आले, बोला, ठीक सै भाई, रिश्ता ले लांगे। बहुत सुथरी संस्कारी बहू आएगी। और फिर हो गए उसने ना 2 साल, उन्हें बताई कोई ना बहू आगे न्यू। अच्छा, ये तो जाओगा भी। अक जाओगा भी। जब 18वीं साल उस दिन आवे है, उसका केक काटे हैं, केक काटे हैं तो बाबू कूण में बैठा बैठा रोवे है। हाँ। और बहू थी घणी कामल, उनकी सेवा करदी, और उसने तो इसी थी, उनकी तो बेटी तै भी कामल। और तो वा न्यू बोली, पिताजी, केक तो पाछे काटांगे, हाँ। पहले न्यू बता दो, आप रोवो क्यों है? सही बात। बेटी ना बूझे, ना, मैं तो बूझूंगी, हम इतने केक काटां ही कोई ना। हाँ। बोला, बेटी, क्या बूझेगी इसकी, आज की 12 बजे तक की जिंदगी हमारे बेटे की। ओहो। और तो फिर बोला, ठीक सै पिताजी, न्यू कर तू, एक तो गां लिया, और एक दीवा, और एक लोटा, मैं आप देख लूंगी। तो ले आया वो। तो फिर न्यू हो गया ना, 12 बज गए। उसने देहळिया में दीवा ला के धर दिया। अच्छा। आए भी यम के दूत, दो आए सै उन तक। तो उस दीवे में तै अग्नि देवता बोल्या, बोल्या, "भस्म कर दूंगा, का वापिस हो लो।" वो तो डगर गया उल्टे। हाँ। तो यमराज बोल्या, "भाई, क्यां तै नहीं ल्याए, उस लड़के का तो आखिरी टाइम आ गया।" बोल्या, "उड़ै तो अग्नि देवता का पहरा है," और न्यू बोल्या, "भस्म कर दूंगा।" फिर उसने चार घाले, चार घाले तो दीवा तो लेगी भीतर, जल का लोटा बाहर धर दिया। अच्छा। तो फिर वो आए चार, फिर के बोल्या, जल का लोटा बोल्या। हाँ, जल देवता। हैं? जल देवता के बोल्या फिर, "सारी दुनिया में जल जल चढ़ा दूंगा और, हाँ, तुमने किते भाजण नै ठोड़ नहीं पाओगी, कत वापिस डगर जाओ।" वो चार भी डगर गए डरदे। बोल्या, "के होया?" यमराज बोल्या, "ऐसा के जुल्म हो गया?" ना, उड़ै तो, हाँ, जल देवता खड़ा है। हाँ। तो फिर बोल्या, "इब काठां नै घालूंगा।" अच्छा। फिर वो लोटे नै भीतर ले जा है। फिर गऊ नै देहळिया में बांध जा है। अच्छा। अच्छा, वो आठ आवैं है फिर, वो गऊ न्यू आवै उनके सर पे, "बड़ के देखो, बड़ के देखो, बड़ के देखो।" वो आठूं भी उल्टे गए। यमराज बोल्या, "ऐसा के जुल्म हो गया?" बोल्या, "ना, उड़ै तो गऊ माता है, हमनै भीतर ही नहीं जाण देंदी, वो तो न्यू आवै फूफा फूफा, हम क्यूकर भीतर बड़ां?" फिर यमराज आखिर में न्यू कहा, "मैं जाऊंगा।" तो यमराज आवै है, फिर वा गां नै भी भीतर ले जा, वा देहळिया में आप खड़ी हो जा लड़की। तो यमराज आवै, वा हाथ जोड़ के खड़ी हो जा है और पायां में पड़ जा है, नमस्ते करे है। तो उस सर पै हाथ धर के कहे, "बेटी, सदा सुहागण रहो।" अच्छा। अच्छा जी, आप कौन हो? अक मैं तो यमराज हूँ, और मन्नै सदा सुहागण रहो। उसने फिर अपना पां चुचकारे दोबारा। तो फिर बोल्या, "सदा सुहागण क्यूकर रहूंगी मैं, आप के करण आए हो?" अक मैं तो बेटी इस लड़के का टाइम हो लिया, अक आपने यो आशीर्वाद दे दिया बड़दे, अक सदा सुहागण रहो। तो ई पर बोल्या, "बेटी, ऊं तो इसका तो टाइम आ लिया था, फिर मैं तो तेरी मीठी मीठी बातां में आ गया।" भूल गया। हैं? इब तो मैं इसनै क्यूकर भी नहीं ले जा सकदा। हाँ, हैं? बचनां में आ गया बेटी, मैं तो इब के करूं? तो फिर न्यू बोली, "इस तै पहला मन्नै ले जा।" अच्छा, उसकी उम्र नहीं ले हाँ, उसकी उम्र नहीं। न्यू बोल्या, "बेटी, इतनी मीठी प्यारी बोलै है, कोई एक आधी बेटी संस्कारी पावैगी। तन्नै भी छोड़ूं हूँ और तेरे पति नै भी छोड़ूं हूँ, थारी 100 साल की उम्र।" हाँ। और तो फिर भी वा भीतर जावै है। माँ ससुरे के और सासू के पायां में पड़ जा है। अक पिताजी ठाठ तै रहो। हाँ, इब है ना, हाँ, कोई चिंता नहीं तमनै थारे बेटे की, और ये अपना ठाठ बाट तै रहांगे, इसकी 100 साल की उम्र करवा ल्याई। हाँ। अक ये बेटी, इसी संस्कारी बेटी तो, हैं? म्हारा तो आज रोआ राट माच जाए नहीं। हाँ, सही कहो। तो बेबे इसी इसी लड़की हो, देख दे। हैं? तो बेबे पतिव्रता नारी तै सारी दुनिया हारी है। पतिव्रता नारी हो ना जिस घर में, उस घर में कोई में भी हो सकता। हाँ, यमराज का भी सामना ना, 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 उसका भी सामना कर ले। और राम राम। राम राम।